सुण लेगा, हे बाबा श्याम जी महाराज, इब सुण लेगा, पर ना, म्हारी तो कोई सुणे कोनी नी। आगण का खुआ दे ना, भीतर मर ले। अरे मैं सुणूंगा तेरी। ले, या लिया है मिठाई। ले, या गिट ले, इन्हें की आग लाग रही होगी तेरे, उल्टी कर करके ने। अरे के हो गया इब? इब तो बहुत राजी बोल ले। हाँ, इब राजी बोल ली, इब आरता तारूं इसका। जो हम समझां सां वा किम्मे भी कोनी इसका। या म्हारा नाम चला के राजी ए कोनी, इसका नीत में कोनी। अरे भाई। देख, के हो गया, किमे बताओगी? छड़ा के बताऊं, मैं तो न्यू राजी हो थी अक बहू उम्मीद तै सै, पर ना, इसका तो आड़ा गोड़ा खा पाछै उल्टी बड़ ला जा। अरे तो जब के हो गया, हारी बीमारी हो जा बाळक के, बस इतनी बात पर लाग गई चीखण। मन्ने तो के बेरा के के सपने देखे इतनी बार में, अर इन्ने 1 मिनट में मलियामेट कर दिए। एक बात बताऊं, एक दिन अपणे हाथां पे कंट्रोल करया कर, जब बे न्यू चाले सै अर जब मैं चालण लाग गया था। या तेरी शर्म मारी सै ना, इसने ही मैं थपेड़ दूं। ए बेटी, चालो तम भीतर जाओ। हाँ, ये तो न्यू चीखे जागी। भीतर बैठ बसवा दी ना, आराम कर लेगी महारानी। तो आराम तो करेगी माँ, तबीयत खराब हो रही उसकी, और क्या करे फिर? इसकी नीयत खराब सै। माँ, इसमें मेरी के गलती है? जा बेटी, चली जा मेरी आँख आगे तै। मेरी के गलती है? गलती तो हमारी सै। मैं कहूँ तो तन्ने। क्यों? तू डिग जा मेरी आँख आगे तो फिर तू कित जागी? सही कहवै सै, डिग लेणा चाहिए मन्ने तो, लोग तमाशे देखण लाग गए। अरे लोगां ने तमाशे दिखावे सै तू, कलियारी खड़ी हो जा रोड के ऊपर, चल भीतर। मन्ने के बेरा सै अक इसी भुंडी खबर ल्याओगे, मैं तो राजी होके बैठी थी, मुड्ढा घाल के, अक सुथरी खबर सुणाओगे, पर ना, मेरी तो ये फुट्टे पड़े सै। देख जा, जा, सुथरी खबर, न्यू शांति निकले, बहू का आराम हो गया। सुणै के निशा, ले उठ, पाणी पी। वो गोली और दे दे मन्ने, पाणी तै काम कोनी चाले। हाँ, देऊं भी, बैठी तो जा। चल उठ। गोली थोड़ी देर पाछै लिए, पहले पाणी पी ले। अर देख, एक बात कहूँ तन्ने, माँ की बात का बुरा ना मान्या कर तू। मैं ना मान रही बुरा, बुरा मानूं ए तो आड़ै टसुए भाती पाती दिखूं ए। मन्ने बेरा है, माँ बहुत कुछ कहवै तेरे ते, मन्ने बहुत दुख होवै इस बात का, पर माँ है, मैं कुछ कह भी नहीं सकता उसते। मैं तो कहती भी कोनी अक तम माँ ने किमे कहो, पर माँ ने तो सोचणी चाहिए ना, वा भी एक लुगाई है। अर जै एक लुगाई दूसरी लुगाई का दुख दर्द ना समझेगी तो कौन समझेगा? माँ ने तो बेरा होणा चाहिए ना अक ये चीज लुगाई के हाथ में ना होया करे। लुगाई के, किसे भी इंसान के हाथ में कोनी अक हम प्रकृति के खिलाफ लड़के ने उस चीज ने हासिल कर ले जो म्हारे नसीब में ही कोनी। या तो बात मैं मानूं हूँ स्याणी, पर माँ भी न्यू चाह रही है भई म्हारी वंश बेल आगे बढ़ जाए किसी तरियां, वा भी तो सोचे इस बात ना। तो वंश बेल बढ़ जाएगी, एक मैं अकेली थोड़ी हूँ इस घर में, बहू तो दूसरी भी आओगी, हैं? दूसरी? हाँ। क्यों? थारा दूसरा भाई कोनी? उसकै बहू कोनी आओगी, उसने कंवारा रखोगे के? वा भी इसे घर में आओगी। वंश बेल अगर उसका बाळक जामेंगे तो जब भी इसे घर की वंश बेल आगे चालेगी। तन्ने तो वा बात कर दी, कद मरै सासू, कद आवां आंसू। अरे जिद वा दूसरी बहू आवेगी, आवेगी, पर मेरी माँ ने तो इबे पोता चाहिए, पोता हो चाहे पोती हो। तो इब के पेड़ पर लाग रहे जो मैं तोड़ के दे दूंगी? मैं भी यही बात समझाऊं माँ ने, मानती कोनी। समझा लिए, तमने समझाणी तो ना आती। अर जब मैं स्यामी बोलण लाग जाऊँ ना, तो फेर नू कह देगी माँ, अक तेरी तो जबान टूट रही है। पहला तो या अक बाळक कोनी होते, ऊपर तै इब जुबान और लड़ाण लाग गी। फेर या चीज थारी बणे है कि माँ ने समझाओ, माँ, इंसान के हाथ में कुछ कोनी होता। बाळक होवेंगे जब हो जाएंगे, अर इबे कौन सा हम बूढ़े होगे। मैंने तो बाबू ते भी कही है या बात। बाबू के बाळक जामेगा, माँ ने समझा। अरे माँ तै किस तरह करूँ ये बात मैं? भोली बात। तू जा, रहण दे, तेरे बस की ना। ले पी लिया तेरा पाणी। तू कर लिए फिर बात, जा। कर रखी है, मैं बोलूंगी ना जब तो थारा छो उठेगा। तन्ने आगे तो सुणावेगी वा। अरे बता, इब तो मैं तेरे ध्यान भी रखण लग रहा। कोनी रखवाणा ध्यान, आप राख सकूं। हाँ, ठीक। दे राख्या भगवान ने मेरा हाथ, यो ध्यान रखेगा। जिसी माँ उसा पूत। समझाऊं हूँ किमे, अर पट्टा पकड़ा है कोई सा। गया कोनी मैं, उरी हूँ, सारी सुणन लाग रहा हूँ तेरी। हाँ ठीक सै, तो सुण ले, तू जा अपणा काम कर ले, मेरा माथा ना खावै। सो जा चुपचाप। राम राम भाई, राम राम। थारी तीन चार। न्यू बता, खाली पल्ला आया, म्हारा गोडा मोड़ण आया सै के? मौसी, अरे पड़ोस में आ रहा था, माले बेबे कानी और जा आऊं। क्यों, तेरी बेबे का काग डिग रहा सै, बेबे कानी जा आऊं? अक हम उसकै फांसी लगा रहे सां? ना मौसी। तो? वो तो ना कहंदा मैं। तो कसर भी कोनी, खाली पल्ला आया है। अर देख मौसी, पड़ोस का गाम में आ रहा था, बेबे तै फेटण नै जी कर गया, ले जा ना तेरी बेबे नै सदा खातर है। मौसी, किसी बात का लाग रहे हो तुम? और आड़ै के रेवड़ कर दिया इन्ने, गोदी में आंगली। ये तो भगवान की देन सै, होंगे जब होंगे। भगवान नै म्हारी खातर यही बणा राखी थी। 3 साल हो गए आंगण में, हमनै तो देश की कटोरी अर टिप्पण कट्ठे कर दिए, लोगां के घर घर छठी मनाई जा सै, पर म्हारै तो इसी कुलछणी आई थी, जिस दिन पैर टेके थे घर में, भट्ठा गोल कर दिया। मौसी, इतने बड़े बड़े उलाहने ना दो। उलाहना अर सुलाहना हो रहा है। मैं करूंगी अपने बेटे का दूसरा ब्याह। ए, क्यों चीखण लाग रही है? क्या हो गया? हाँ, तन्नै तो बीच में खीर में मूसल मारणा है जरूरी। मौसा, राम राम। राम राम बेटा। हाँ, राम राम ले ले, झोला भर के ले आया सै। ए, डट जा, झोले आली। के ये बड़ी तो दिलिया है, कोनी गई। कदे अपणे मां नै भी झांक लिया करे। क्यों? तू इस सब बेटे नै कहण लाग रही, थारे घर तै ऐसे कदे वे करे ओड़, कदे दो फली आई हो तेरी, कदे बार त्योहार आया हो। मैं न्यू कहूं सूं, आड़ै तै रहण दिए बात, ना बेरा कोनी के त्योहार हो जाएगा। बेटा, इकी बातां पे ध्यान मत दे, या तो पागल हो रही सै, अर पागल का कोई इलाज नहीं होता किसे धोरै। हाँ, हाँ, मैं तो पागल हो रही हूँ, स्याणे तो तम हो सारा कुणबा, गंडे तबीज लग जाओ देण नै, जो म्हारै भी कोई गोदी आंगली हो जा कोई टिंगर टिंगरी। ए, म्हारे घर में तो तू रहा गंडा तबीज, बसण देगा ही घर नै, उजाड़ के छोड़ेगी। मेरे गेला माथा ना मारै, मैं इस गेला बात करूँ हूँ ना, अर मन्नै बात करण दे ना, रोक्या ना कर तू। तन्नै एक चीज बताऊं, न्यू कह्या करै, म्हारे बड्डे स्याणे कह गए, जब नहीं बोलणा आवै तो अपणी बंद राखै बाणी नै, तन्नै बोलणा आता नहीं है, अर तू करै सै बात। मन्नै बोलणा ना आंदा भाई, जो बात कह दी ना, उस पर अमल कर लिए। मैं अपने बेटे का दूसरा ब्याह करूंगी, तो मतलब करूंगी। बेटा, कुछ नहीं है, इकी वाहियात की बातां नै कति दिमाग में मत लिए, हैं? कुछ ना है, या उए भौंके जागी। जो मैं कह दिया ना, वो करके दिखा दिया करूं। जा बतला ले तेरी बेबे नै, ला ले छाती कै। मिल ले बेटा, मिल ले। अरे ओ डायण, अरे कम तै कम जो रिश्तेदार आ रहा, वो तो ढंग तै बतला ले। रिश्तेदारां नै न्यू भी बेरा होणा चाहिए अक म्हारी भाण कै गोदी नै आंगली चौथी साल लाग रही सै, किमे भी कोनी नी। ये थारे कर्म सै, उसका बेचारी का के दोष है? क्यों? दवाई पाणी ले, किते झाड़ फूक करवावै ना, भेज दे बाजार में टेस्ट करवाने अर जा खावै चाट पकौड़ी। हांडी सै सारी उम्र इन भगतां की भभूत ठाए, वाए चीज दिमाग में भरी सै। फिर तैं करवा ले, तू करवा ले डॉक्टरां का इलाज। हो जाएगा, टाइम सर सब किमे हो जाएगा। हो जाएगा म्हारा नाश है। और लग रहा है। में नाश तो कर रखा है। स्याणा, मेरे धोरै तै खड़्या हो ले ना, मेरा बीपी हाई हो गया ना, के तो मैं अपणा सिर फोड़ ल्यूंगी अर के तेरा फोड़ दूंगी। तू अपना ही फोड़ेगी, अपना ही फोड़ेगी। मैं न्यू कहूं जे भली सा जी करे, ठा के मूंडा तेरे सिर में मारूं। अपनी इज्जत चाहंदा हो तो खड़्या हो ले। हाँ, सोच ले। सोच ले, बहुत गिरी और कत्ती फर्क नहीं पड़ना। इन्हें कितनी ये कह लो, वे ढाक के तीन पात। उठ ले ना आड़ै तै। मेरे गेला माथा मारै सै, न्यू कोनी बेरा, 1 मिनट में घर की डली डली कर दूंगी मैं। निशा, ए छोरी। भाई। के बात? आसंग कोन्या? ना रे। तन्नै बताई भी कोनी तू आवै है। भाई, मैं तन्नै बोलूं हूँ। के हो गया? बोल तो ले। के बात? बताऊं और तू आण कोनी दे रही मन्नै? ना, इसी कोई बात कोनी। मन्नै बेरा लाग जा अक आज आवैगा, तो काम धाम निपटा के बैठूं हूँ मैं भी। के फायदा लाग्या मेरा आने का? क्यों, के हो गया? के हो गया? मौसी ने सौ सुणाई सै मेरे ती। बस, एक के बाद नट रही है। तेरी भाण ने ले जा, इसके औलाद ना होंदी। भाई, इस लुगाई की तो है ना आदत बन गई है। उठती, बैठती, खाती, पीती, लेटती, जागती, सोती, बस बाळक ना होंदी, बाळक ना होंदी। एक बात बता, मैं के मशीन सूं, अक मेरे हाथ में है कि मेरा जी करेगा जब मैं बाळक जाम के नै इन्हें दे दूंगी? सोचणी तो इन्हें भी चाहिए। पर वा बात सै, शर्म उतर ली इसकी तो। हाथ धो के पीछे पड़ ली। एक बात बता, ये भगवान अपणे गेल्ला क्यों पड़ रहा है? हैं? बेरा कोनी भाई, अपणी गेल्ला हमने इसा के खोटा काम कर राख्या है। होश संभाले, न्यू सोची माँ बाप का प्यार देखांगे, वे ठा लिए। हैं? काके ताऊआं ने जिसे बस अपना फर्ज ही पूरा करया है, बाकी उन्नै औलाद समझ के ना पाले, बस टोर दिए, तेरा ब्याह कर दिया। अगर वे अपनी जिम्मेदारी पूरी करते तो कम तै कम इंसान तो न्यू देखे है ना, अक हम अपनी छोरी ने किस घर में भेजे हैं, उनकी किसी सोच सै। धक्का मारणा था अर वो दिया मार। इब चाहे मैं आड़ै जीऊँ अर चाहे मरूँ। निशा, चिंता ना करे, मैं जीऊँ हूँ इब। फोन करेगी ना, उसे टाइम आ जाऊंगा। फिर लाडो, मेरे पे मौसी ताने सुणे कोन जांदे। बस एक ए बात कहवै, तेरी भाण ने ले जा, मैं मेरा छोरा दूसरा ब्याह करूंगी। सही है भाई, या तो अपने छोरे का दूसरा ब्याह कर ए लेगी, अर के गारंटी ले रही है कि उसके भी बाळक हो जाएंगे? न्यू थोड़ी ना है, अब बाळक ना होवे लुगाई के तो उसने उसके घरां भेज दो अर दूसरी ने ब्याह ल्याओ। जे इसके बाळक ना होते तो इसकी गेला यो व्यवहार होता तो के करती या? बस एक आस पर डट रहा हूँ, अक कदे भगवान म्हारी भी सुणेगा। पे मेरे ना जचदी कोनी, अक यो कद सुणेगा अर कद नी। बस न्यूए ठोकर खाणी सै, कदे उस घर में अर कदे उस घर में। ठीक सै लाडो, जाऊँ, अपना ध्यान रखिए। चाह पाणी? बस पी ली चाह पाणी। चाह पाणी तो मौसी ने आंदे प्या दी थी। किसी परीक्षा ले रहा भगवान, इसा हमने कौन सा खोट कर राख्या है? दुनिया तो हाथ धो के पाछे पड़े ही पड़े, गेल तू भी पाछे पड़ रहा। तन्ने भी दया ना आती के? हम दोनों बाण भाई, म्हारे तो रुळण में भी कसर ना रह रही, जीणा पड़ रहा है। क्यों? तन्ने ये सांस जो घाल दिए, ये तो पूरे करणे पड़ेंगे। ठाता भी कोनी तू। बेरा किसी चाह पाणी प्याई होगी, देख के राजी कोनी। चाह पाणी की तो बात दूर। सुणो के? के हो रहा है? न्यू मुंह ढक के लोटे तै काम चाल जाएगा? बैठे हो। क्यां की सोच में पड़ रहे हो? निशा, तन्ने सारी बातां का बेरा। वो माँ ने मेरे को कसम दे दी, बता मैं क्या करूं, कहाँ मरूं मैं? माँ कसम दे दे है ना, तो औलाद का फर्ज हो है कि माँ की कसम पे खरा उतरे। न्यू कोनी अक बेटा अपनी जुबान तै मुकर जा। अर फिर के गलत कहवै है माँ? निशा, के बात करी? या बात गलत नहीं है? मैं दूसरा ब्याह कर लूं। करना भी पड़ जा। जब मैं खुद कहण लाग रही कि ब्याह कर ल्यो। निशा, तू समझती क्यों नहीं बात? के समझाणा चाहो? मैं न्यू समझाणा चाहूँ, मैं दूसरा ब्याह नहीं करना चाहता। क्यों? कोई रीजन है? हाँ, रीजन है। के रीजन है? मैं तन्ने दुखी नहीं देख सकता। तो मैं कड़ै दुखी हूँ? तू ऊपरले मन ते कह रही है, मन्ने सारा बेरा। मेरी बात सुनो, लुगाई की इज्जत है ना, सासरे में जब होया करे, जब उसकी गोदी खेल रही हो, ठीक सै, उसको औलाद हो रही हो, उसते पहला उसकी कोई इज्जत ना होती। अर मैं चाहूँ हूँ कि अगर माँ नू कहवै है ना कि अगर दूसरा ब्याह कर द्यां हां, दूसरी बहू आ भी जा है, नाम तो थारा ही चालेगा ना। मैं इस चीज ने ना सोच रही कि थारा दूसरा ब्याह होगा, मैं इस चीज ने सोच रही हूँ कि थारी बंस बेल आगे बढ़ेगी। वा चाहे मेरे ते बढ़ो, अर चाहे दूसरी ते बढ़ो, नाम तो थारा ही चालेगा ना। निशा, मैं तेरे दिल की सारी बात समझूं, पर तू या भी समझ कि इस घर में तेरी सौतन आवेगी। कौन सी बात समझूं मैं? थारी बात कि इस घर में दूसरी बहू आ जाएगी तो मेरी सौतन होगी, या माँ की बात कि अगर तम दूसरा ब्याह ना करोगे तो वा जहर खा के मर जाएगी? कौन सी बात ना समझूं? इसका मतलब तो मैं बीच बिचाळै फंस गई। माँ ने या तो मरती देख लूं या तमने दुखी होता देख लूं। मेरे घर क्यां ने इसे संस्कार ना दे राखे अक परिवार दुख में हो अर बेटी सुख मनावे। रही मेरी बात, तो मेरा के है, मैं तो कल भी इसी ए थी अर आगे भी इसी ए रहूंगी। हाँ, बस इस बात की खुशी होगी कि थारा आगे नाम चाल जाएगा, और कुछ कोनी। अर मेरी मानो तो ब्याह खातर हाँ कर दो। निशा, मैं मर जाऊंगा पर मैं ब्याह नहीं करूंगा दूसरा। मैं तेरे ते दूर नहीं हो सकता निशा। कौन जावे दूर? कौन करे तमने दूर? तो दूरियां बढ़ेंगी। किमे कुछ कोनी बढ़े। क्यां की दूरी बढ़ जागी जब एक छात के नीचे रहन लाग रहे, घर में रहन लाग रहे? सिर्फ इतना ही फर्क पड़ेगा ना कि दूसरी आ जाएगी। मेरे उस चीज की भी सुहाण है, मैं बर्दाश्त कर लूंगी, क्योंकि उड़ै थमने खुशी मिलेगी, माँ ने खुशी मिलेगी। मैं अपनी खुशी ना देखती, मन्ने मेरा परिवार देखना है, मेरे परिवार की खुशी देखनी है। और हाँ, अगर थारी या जिद है ना कि तमने दूसरा ब्याह ना करना, तो मैं भी माँ की ढाळा कहूँ हूँ, तमने मेरी कसम लागे, अगर दूसरा ब्याह ना करया तो मेरा मरया मुंह देखोगे तम। मैं अपनी जान ले लूंगी, माँ का तो बेरा कोनी, पर तमने मेरी लाश जरूर मिल जाएगी इस घर में। तू पागल तो नहीं होगी निशा? मैं क्या करूं? तमने कुछ ना करना, तम बस ब्याह ते हाँ कर दो। जब माँ इस चीज खातर राजी है, मैं इस चीज खातर राजी हूँ, तो थमने की दिक्कत हो रही है? अर एक आदमी खातर जब मुसीबत होया करे, जब उसकी घरआली नू कह दे, उसका हमसफर नू कह दे, अक अगर दोबारा तेरी जिंदगी में कोई दूसरी लुगाई आगी, तो अच्छी बात ना है। तो जब मैं खुद कहन लाग रही, तम ब्याह कर लो, मन्ने है इस चीज की खुशी कि थारा नाम चालेगा आगे। मैं दुख कोनी मना रही, मैं खुशी हो रही हूँ, मैं मेरे परिवार के कानी देख रही हूँ। अर जब फिर भी थारी या इच्छा है ब्याह ना करना, तो थारी मर्जी। सुन, अगर तू भी यूं ही चाहवै ना, तो ठीक है, जैसा तू कह रही है, मैं कर लूंगा। पर सुन, तेरे कहने ते, माँ के कहने ते ना। कोई बात कोनी, मैं या बात माँ ते बताऊं जाकै ने कि तमने ब्याह खातर हाँ भर दी। ये गीत गाओ, ये सुनने मुंह तारगे के बहू ने। मतलब यार। आजा बेटा, आजा, आजा। सासू छोटी बहू बड़ी, के चाले बहू अटक मटक के। और बोल, बोल। ए के मटकावे कुल्ला, ए बैल मैं ते जब उतरूंगी, धर दे चूल्हा। घर में काम घणा, बहू का बूता ए थोड़ा। घर में काम घणा, बहू का बूता ए। हाँ, के सासू तू अटके मटके के मरकावे चाकी। बैल में तै जब उतरूं मेरी न्यारी धर दे चूल्हा गै। घर में काम है घणा, बहू का बूता है थोड़ा। ए रोशनी, बहू की खुशी में नाच ले। हे बेबे, मैं तो सारी जिंदगी बहुआं के आगे नाचूंगी। नाच, नाच ले, ए, नई बहू आई है, थोड़ी नाच ले। ए, भाज भाज के पैर दुखण लग गए। ए, नाच ले, थोड़ी नाच ले। ए, घर में काम है घणा, बहू का बूता है थोड़ा। बस, ए बेबे, सुन सामने हो गया। ए, चाल बेटी, मैं तो घर में एकली लुगाई। ए, बैठ जाओ, ए, तम, मैं ल्याऊं सूं थारी खातर लाडू लूडू घाल के। शीला, हाँ। इतनी बार होगी ये बैठ्या ना, कोई किमे देणे नहीं आया, रसगुल्ले लाडू। ए, चलो। और चलो, उस बेरा नहीं किसी लुगाई से। दूसरा छोरा ब्याह, उसका ब्याह कर लिया ये। और वो पहले डिकीत गई, उसका सारा बेरा आपी ने तो। वो माड़ी नीत की कड़ा दे थी, आपां ने चलो, चलो, चलांगे। चलो, और क्या? हाँ। बहू कित लुको दी? पहले बहू भी लुको दी, सासू भी लुक गई। और आए, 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 देण की मारी रुकी। ए बेबे। देण की मारी। रुक जाओ। हाँ। घालण लाग रही थी लाडू, तमने तो रोला मचा दिया। लाडू नीचे मारी है, त्रिकड़ा लाडू घाल थी। तू तो घालण की मारी भीतर में। मैं देऊ लाडू लूडू मारो। हम तो लेके जावांगे। लेके जावांगे हम तो। ए, वो पहले बहू कड़ा छुपा रखी है। वो लुको दी। हैं? अच्छी बात नहीं। लुको दी। या कौन या ना दे लाडू लूडू। चलो, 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 चलो अपने घर, चलो अपने घर। और या ना दे ओए। ए। ओ ना दे लाडू। कोई दिक्कत तो नहीं? भूख लग रही है? कोई जरूरत हो तो बता दिए। आप इस तरह की बात करण लग रहे हो? मैं तो ठीक बात कर रहा हूँ। मैं तो आपने जब तै फेरे लिए थे ना, जब तै नोटिस करण लाग रही हूँ, आपके चेहरे पर हंसी है ही कोनी। आप तो इस तरह व्यवहार कर रहे हो, जो गैरां गेल्यां करया करें। कौन गैर है, कौन अपना है, कुछ समझ नहीं आ रही। बाकी तो ना किसी बात की कोई दिक्कत नहीं होने की, हाँ, खुश रह। किसी बात करो जी, एक तो जो कुछ भी हूँ, मैं आपकी हूँ और आप मेरे हो। अगर आपने कोई दुख है, तो आप मन्ने बता सको। कुछ दुख ऐसे हो हैं जो बताए ना जाते, अंदर ही अंदर सहन करने पड़े। फिर मैं तो आपकी लुगाई हूँ, सात फेरे लेकर आ रही हूँ, मन्ने तो बता सको। और मन्ने नहीं बताओगे तो और किसने बताओगे? कोई ना, धीरे धीरे सारी बात का बेरा पाट जाएगा तन्ने। पर कोई ऐसी बात नहीं, टेंशन ना ले, ठीक है? कोई जरूरत हो तो बता। बेरा तो पाट गया। और वो कह्या करें ना, जब हम किसी का हाथ पकड़ां हां, तो उसतै सारी बात बता देनी चाहिए कि उसके भीतरले में के चाल रही है। अगर मेरे में इतना मन ही ना था, तो फिर ब्याह क्यों करया? नाट जाए। और ये तो मेरे तो तकलीफ दे दी इनने। देखो, आड़े कितने दिन रहा जाएगा। अगर नुए रहा, तो ये दिन कटने भारी हो जाएंगे। निशा, मैं तेरा दुख समझूं। इसमें दुख वाली कौन सी बात है? माँ चाहवे थी तो यो काम तो करना ही था। अर वाए बात है, जब भगवान ने सोच ली अक मेरे तै औलाद ना देनी, तो इसमें दुख वाली बात कौन सी है? मान ली मन्ने भी कि भगवान मेरे तै औलाद ना देवे, पर मैं इतनी वो कोनी अक थारे तै बाप का हक छीन लूं। तमने तो बाप बनण का हक है ना, तो ठीक है। कितना बड़ा दिल है तेरा, हैं? बहुत बड़ा दिल है तेरा निशा। मैं तेरा यो एहसान नहीं चुका सकता। इसमें एहसान वाली कौन सी बात है? एक पत्नी अगर अपने पति के दुख में ही साथ ना देवेगी, तो कद देवेगी? और मैं तो चाहूँ हूँ कि तुम हमेशा खुश रहो। निशा, मेरी खुशी इसमें नहीं है। क्यों? तन्नै पता है सारी बात का, मैं अपनी जान ते ज्यादा चाहूँ तन्नै। तो मैं किते दूर थोड़ी जाऊँ हूँ इस घर तै, हूँ तो इसे घर में। अर मेरे अकेले तै चाहण तै अर ना चाहण तै कुछ ना होता। इस घर में वो ही होवे है जो माँ सोचे समझे, जो माँ चाहवे है। यही तो मरण हो रहा निशा, मेरा तो न्यू जी करे मैं मर जूं। तम पागल हो रहे हो के? हैं? इतना खुशी का दिन है अर तम इसी अशुभ बात बोलण लाग रहे हो। तम निशा, मैं तेरे ते दूर नहीं रह सकता। तो कौन करे तमने दूर? मैं बस नू कहूँ हूँ कि थारा ब्याह हो गया और जो खुशी तम मन्ने द्यो थे, वाए खुशी उसने भी मिलनी चाहिए। थारी गेला सात फेरे लेके आई है, उसने भी खुश रहण का हक है, उसकी भी जिंदगी है। तो हाथ जोड़ूं। हे भगवान। उसकी गेला कोई भी भेदभाव ना करियो। अगर मन्ने अपना कुछ समझो हो और मानो हो, और मेरे खातर थोड़ी सी इज्जत है थारे दिल में, तो उसने खुश राखियो। निशा। अरे डोंडरे पूरे हो गए हो तो बाहर निकल लो। मन्नै न्यू बता, इब तो पैंडा छोड़ दे छोरे का। बहू आ रही सै दूसरी, ये बांझ किते की। जे तेरे में दो दाने होंदे तो मैं क्यां खातर उसका दूसरा परथा करूं? पर ना, तेरे या बात समझ में ना आवे। तू इब भी क्यों गुस्सा करण लाग रही है? तन्ने जुकर कही, मन्ने कर तो दिया। अर मैं तो याए कहूँ थी कि उसने भी वे हक मिलने चाहिए जो हक मन्ने मिल रहे थे। उस ताई के मिलना है अर के ना मिलना, वो म्हारा काम सै, पर तू उसतै दूर रहा कर। तेरा पड़छावा पड़ गया ना, तो कदे वा तेरे बरगी ना हो जा। काला माथा आली तू। माँ, किसी बात करण लाग रही है तू? मैं सही कहूँ सूं तन्नै। सोच तो ले कम तै कम, के बोले है? मन्नै सोच के यो काम करया सै, आगी के समझ में? अर तू घणी ज्ञान के भंडारे ना खोले, मन्नै बेरा सै के करना, के ना करना। बस तेरी औकात इतनी है, अर रोटी खा अर काम कर। अरे ओ, क्यों गैल लाग रही बहू के भी तू? तन्नै ना बेरा। तन्नै ना बेरा। देख लेगी बे। सब क्यां का। जा बेटी तू। अरे के देखे सै न्यूं नै, चूंगे माथे की, पाड़ेगी उन्नै। मेरा किसा माथा सै, वो मन्नै बेरा सै, बताने की जरूरत ना। पर न्यू बता, मैं इस बहू नै धमकाऊं, जब तू फटदे सी क्यूकर आ जा है, सर्वशक्तिमान की ढाल? मानता कोन्या, ये घर में ही रहूं सूं, बाहर तो ना आता। जब तू चिल्लाती दिखे सै ना, मन्नै आणा पड़े सै, ना मैं के भीतर आके राजी सूं बहुआं धोरै। के चाहवै सै, इस बहू नै किमे ना करूं? हाँ, या चाहूं सूं, ये बहू नहीं कुछ नहीं कहेगी। तन्नै नाश तो कर दिया ही छोरे का। तो एक काम मेरा भी कर दे श्याणे, काले माथे आली, न्यू कह दे कि नई बहू के धोरै नहीं आऊं, नहीं तो बेरा कोनी के तै के हो जाएगा। बताऊं क्या होगा? तू अपने कट्टे तुड़वा के मानेगी। ऊं तू डटे कोन्या। दही के भरोसे कपास ना खा जिए। अरे ओ कपास की बच्ची, डट जा। अरे तन्नै ये बालक अच्छे राजी खुशी जी रहे थे जीवन, तन्नै इनका भी जीवन नरक बना दिया। अच्छा, ये तो राजी खुशी जी रहे थे, जो म्हारी तमन्ना है उसका के? हमने भी तो पोता पोती चाहिए था। ए गोबर खाणी, कितने बै कह ली तेरे तै, परमात्मा की मर्जी होगी जब देगा। परमात्मा की मर्जी कोन्या चालै, आड़ै रोशनी की मर्जी चालैगी। आई समझ में? अर मेरी बात में दखल अंदाजी करण की कोई जरूरत ना है। बात सुन ले, मैं तेरा सूड़ तारण आला हूँ, तू सुधर जा। आज के बाद तू जब मन्नै बहू तै किमे कहती दिखी अर तू मन्नै कोणियां तले ली। तो सुना, बात सुन ले, मन्नै उस बहू के धोरै या दिखेगी तो इसके गट्टे नै मैं फोड़ूंगी। अरे ओ बटेऊणी, ए तू क्यों घर में दीवार करवावै सै? ए इन्नै राजी खुशी तै रह लेण दे इब। हाँ, रह ली राजी खुशी, जिसकी औकात है ना, उसने उड़ै ही रहना चाहिए। फालतू अपनी चादर तै ज्यादा पैर नहीं पसारने चाहिए। अरे, अरे ढेआंगी, तू ना बसण दे घर नै, कती नहीं बसण दे, उजाड़ेगी, आग लावेगी घर में। हाँ, मैं तो उजाड़ूंगी। देख जा, देख जा। देख किसी माँ नाल हो रही है, अपनी औलाद नै खुद खाण लाग रही है। हेलो, हाँ, सब ठीक है, बढ़िया। किस दिन आना है? आ जाऊँगा। सुनो। एक मिनट, बाद में कॉल करूँ। हाँ, बोल। कई दिन हो गए मन्नै देखते, आप मन्नै इग्नोर करण लाग रहे हो। नहीं, ऐसी कोई बात कोनी। तो फिर के बात है? उरे नै मुँह करके बताओ, मेरे में कोई कमी है के? अक आपनै कोई बाहर पसंद आ रही है? कैसी बात कर रही है? तो फिर और के करूँ मैं? मन्नै चारों दीवार खाण नै आवै। किसनै तो मैं अपना दुख सुनाऊं? आप समझो मेरी बेचैनी नै। जैसा तू समझ रही है ना, ऐसा कुछ भी नहीं है। तो के है फिर? क्यों गया था मन्नै ब्याहण खातर? नाट जावे उड़ै। न्यू मेरी जिंदगी क्यों बर्बाद करी आपने? जिंदगी तो मेरी बर्बाद हो गई है। मन्नै नहीं समझ आता मैं कहाँ जाऊँ, क्या करूँ। मेरे समझ में आ गई। वो कहा करै ना, जब इंसान नै किते तै सहारा नहीं मिलै ना तो वो टूट जाए। अर मेरे धोरै आपने कोई रास्ता कोनी छोड़ा, या तो मैं मर जाऊं या अपने बाप नै बुला के ना वापस चले जाऊं। ऐसा क्यों कह रही? क्या दिक्कत है तन्नै? क्या दुख है यहाँ? दुख? मन्नै आड़ै कोई कमी कोनी, भगवान की दया तै सब क्यां की मौज है। माँ मन्नै बहुत प्यार करै, बेटी की ढाळा राखै, पर पति का साथ नहीं किस्मत में। तन्नै किस तरह समझाऊं गुंजन, मैं बहुत मजबूर हूँ, मेरे हाथ में कुछ नहीं है। निशा, तू खुश तो है ना? हाँ, मैं खुश हूँ, मन्नै के दिक्कत है? जाओ कित है? कौली भर ले इसकी। गुंजन, के बोलै है? पागल हो रही है के? अच्छा, ये मेरी बात पागल लागै तमनै? ये बेरा पाट्या मन्नै कि क्यों तू मेरे तै दूर दूर भाजै है और क्यों इसकै लवा रहा है। सारी हकीकत तो या है, बिघन का बीज तो इसने बो रख्या है। गुंजन, मैं तो जो बकवास मत करे। इस तै कुछ ना कह देगी। क्यों ना कह देगी? हाँ। एक नौकरानी की इतनी औकात, मेरे लोटे में बड़ रही है तू। और फिर मैं तेरे तै क्या कह दूं? खोट तो इस सिक्के का है। के बात है? बात के है माँ? इस तै पूछो। के बात है रे? अरे कुछ कोनी माँ, कोई बात कोनी। कुछ कोनी। तो या वो इसमें क्या लगा है? नैन मटक्का लड़ाण लाग रहा रसोई में। अर या दो दे लिया, किसकी औकात नहीं, बेकार खानदान की, तेरे माँ बाप ने यो संस्कार दे रखा है, गंदी। तू चल आड़ै, के सुणै सै? देख ले भाई बे, आड़ै खड़ा ना म्हारे सिर पे। मन्नै न्यू बता, कोई तो कूण छोड़ दे इसी, अगर जिसमें किमे सही सलामत चीज धरी जा, तू 24 घंटे कपूंदड़े का बंधी रह है। के चाहवै तू? म्हारा घर बसा बसा रह जाएगा अक ना? मन्नै के कही है? के कही है? तन्नै शर्म आनी चाहिए। ए, खुद तू भी तो एक औरत है। मेरा दिल दुखाती है, अगर काल नै तेरी गेल्या कोई ऐसा करे, तो तन्नै किसा लागेगा? बेशरम सै या। इसी कोई बात कोनी। तो फिर के बात है? तेरे खुद के आदमी ने तेरा भरया नहीं, तो दूसरे के आदमी में डोरे कहने लगी। अरे, इब एक पल भी इस घर में नहीं रहोगी तू। मेरी आंखें तै सुहाती कोनी तू। माँ, काढ़ इसनै घर तै। एक गुंजन रुक, रुक तो बेटी। इसके पीसे मांगां, थोड़े पूरे हो जाण दे। तू डिगले ना काम कर रे। अर सुण, आगे जे कोई गलती आ गई ना, अपनी आदत तै बाज आ जाए ना, तो देख ले, फिर मेरे तै बुरा ना जाण जी। चल काम कर। बड़े पीसे रहे सैं, उतर जाएंगे, टपा देंगे, क्या खातर रखांगे? माँ, कितने पीसे रह रहे हैं? मैं दूंगी रुपये, लेकिन या गंदी औरत मेरे घर में नहीं रहेगी। ए तू डट जा, आगे तन्नै शिकायत ना मिले। बस अपना सिक्का खोटा है, दूसरे ने करें। खड़ी। बे यार, ये करवा के मानेगी? मन्नै तेरे तै न्यू कही थी, अक उस छोरे तै, उस बहू तै दूर रहिए, तेरे समझ में ना आंदी। हैं? मन्नै के कही है माँ, मैं तो इब तो नौकरानी का ओहदा मिल रहा है, और फिर एक रंडी का ओहदा मिल जाए, देर ना लगेगी, सोच लिए। हाँ। माँ। दूर रहा कर। खबरदार जब मन्नै माँ कही तो। मैं तो दूर रहूं। तू? पर तुम के व्यवहार करण लाग रहे हो मेरे एक भी मौका ना चूके तू। उस छोरे के आगे पाछे मंडराए जाए। रे तू चली क्यों ना जाओ नी? किते मर जा, कुआ जोड़ ले के कोए। किते गाड़ी मोटर तळै आ जा। पर तेरा नाम की तो मौत है ना। बिजली का हाथ लगा लेना तू। हैं? माँ, तन्नै तो सोचनी चाहिए। तेरी हाँ में हाँ कर कर तो मन्नै दोबारा ब्याह करवा दिया। ओ हो हो, बहुत बड़ा एहसान कर दिया मेरे ऊपर, मेरी हाँ में हाँ करके। मेरी हाँ में हाँ तो जब थी, एक पोता पोती मेरी गोदी में घाल दे, जब राजी थी मैं तो, क्या खातर करूँ ये ओड पवाड़ा। भाई, तू मन्नै नू बता, ये तो उसके भी बालक कोनी हो लिए ना। मेरे गेले ताज बढ़ाने की जरूरत ना है, और ना तेरी औकात न्यू कहने की, अक उसके भी बालक हो लिए। काम कर ले अपना। यो तो सारी हाण बहू नै तासे जा है। चल। हैं? जा बेटी, जा तू। तेरे कदे समझ में आवेगी कि ना आवे? मेरे तो समझ में आ रही सै, पर इस होनी के ना आंदी समझ में। के समझ में ना आती इसके? इसके न्यू समझ में ना आंदी कि उस छोरे का दूसरा ब्याह हो रहा है, या आज भी अपना खसम मानने सै, उसके आगे पाछे दाएं बाएं मंडरांदी रहे, एक भी मौका ना छोड़े। अरे खसम तो सै उसका, वा के बहू ना आ रही इस घर में। और फिर एक बात बता, हमनै अर छोरे नै तेरी मानी, तेरी मान के नै वो दोबारा ब्याह दिया। इब तो 1.25 साल हो लिया उके भी ब्याह नै, इब हो गया। फिर हो जाएगा। हो जाएगा, या तो हम ना कहा थे कि भाई इसके भी हो जाएगा। फिर होया तो कोनी, 1 साल तो उसनै हो गया और 4 साल पहले या बैठी रही। देख स्याणी, बात सुन, मैं फेर कहूँ सूं, ये भाग्य की बात हो सै। अर देखियो, सारी हाण का कलेश अच्छा नहीं होता। अरे गाम में के कहेंगे लोग, मैं चार लोगां के फैसले में जाके खड़्या हूँ हूँ। न्यू कह देंगे, तेरे तो अपने घर का तो फैसला होता कोन्या, तू आड़ै आ गया पंचायती बन के, किते बैठण जोगा छोड़ दे मन्नै। मैं भी जिब्बा चुप सूं। हाँ, अब घर तै बाहर बात ना जावे। अरे चुप तो ना रहती तू, चुप तो ना रहती। जान के बुलवावे ही ये, मैं कह के राजी कोनी। आज ये दोनों ने रसोई में चांच जोड़े खड़े थे, और वा बहू आ गई ऊपर तै। के कहूँ ने? फिर के जुल्म कर दिया? ना के जुल्म कर दिया। कोई गैर सै या अक वो गैर था? वा बहू गैर सै। देख, मैं बताऊं स्याणी, तू समझदारी तै काम ले। इब उस छोरे पे उन दोनों बहुआं का बराबर का हक सै, ठीक? उन्हें मत ना इसा काम करे कि वो छोरा कुढ़ कुढ़ के नै मर जा। मेरे तेरी बात एक भी समझ में ना आंदी और ना मन्नै समझनी। और घणी जोर तै बुलाओगा तो लोग तमाशे देखेंगे। भलाई इसे में है कि इस बहू नै आराम तै समझा दे, उस छोरे तै दूर रहेगी बस। देख, बात सुन, तन्नै जे कोई न्यू कहे कि तू अपने आदमी तै दूर रह जा, तू रह जाएगी? ओहो, म्हारी उम्र उसकी उम्र एक सै। अरे उम्र जब तै मैं याए तो समझाना चाहूँ हूँ तन्नै। अरे याए समझाना चाहूँ सूं, जब हम बुढ़ापे में एक दूसरे तै दूर नहीं रहना चाहते, अरे उनकी तो उम्र सै, वे क्यूकर रह जा मियाँ बीबी दूर? एक काम कर, तू भी करवा ले दूसरा ब्याह, और हो जाएगा छोरा बराबर तेरे धोरै तो ये उल्टी बात। फिर मैं देख तन्नै दिखाऊं दिन में तारे। काम की बात तो तेरी समझ में आनी है। आवे सै, न्यू कोनी कि मैं कह दूंगा उसने। जा, कह दूंगा, जा। अपना ये पाएगी ना, मार दिया रट्टा, तीन बार नमस्ते बोल लेगी। हाँ, हाँ। भाई, इसा लागै तन्नै अपने गट्टे छुलवाने हैं मेरे धोरै, नहीं समझ में आवे तेरी में। हे परमात्मा, बचाइए इसी लुगाई तै, बहुत बेकार रांड भाई। एक बात बताऊं? के? बड़ी खुशी का दिन आया, माँ बड़ी खुश होगी ये बात सुन के, है कि नहीं? हाँ। सही कहो। के कही थी मन्नै तेरे तै? कि मेरे लोग आगे पीछे हांडना छोड़ दे, पर इसकी पूंजड़ कै बंधी रहे हैं। और आपने तो कती शर्म कोनी आती, कती बेलिहाज हो रहे हो। गुंजन, शर्म कर ले कुछ। मैं शर्म कर लूं? दूसरे लुगाई ना डाका हांडे, तू बेशरम गंदे इंसान है। गुंजन है, गाल में खड़ी है। के गुंजन, तू लिकड़ बाहर। आज तो तेरा सक्का खत्म करूंगी मैं। गुंजन। ओए, पीछे हट। इसकी लत को मैं लोक बिड़न की। तेरा पता है असलियत का? क्या है असलियत है? क्या है? डट जा। क्या हो रहा है? क्यों जुलूस काढ रखा है? हो क्या रहा है? ईरान रे शर्म ना आती, गंदी बेकार। चुप हो जा। बीच में तो पाड़ दी साली ने। मैंने को बहुत देर हो ली है। तो किमे बात भी होगी? तेरा दिखता कोनी मैं? क्या हो रहा है? अंदर जाके बात करो, चलो। सारी बात आड़े होवेंगी। हमने कर बात। सारी बात होवेंगी। आड़े होवेंगी। के बात बता? माँ, तू बताओगी कि मैं बताऊं? अरे बात क्या है? तुम यार क्या हदरा रहे हो? तन्ने सारा पता, माँ इन्हें भीतर लेके चल, गली में लोग तमाशा देखने लग रहे। तो लोगां ने तो बेरा पाटना चाहिए कि कितने गंदे खानदान के ये। गंदे लोग दूसरियां ने घुमाता हांडे है। अरे तू इसने छत्तर ले लेके बड़ जा घर ने। ए चल भीतर चल। हमने चुप करा उसको तो मैं। चल। मेरी जिंदगी बर्बाद करी फिर इसने। तू भीतर चल। चल नहीं चल। अरे तू क्या खातर लेके गया था इसने? अरे माँ, तने बताऊं, खुशखबरी है। के खुशखबरी है? या डोंड रेकण का काम है इसका। तू ए बता दे, मैं अच्छा कोन लगदा बताऊं तो। बताने के हो रहा है? दादी बनेगी तो यही बनेगी। और कौन बनेगी? के बनेगी? दादी। अच्छा? हाँ। तू अपने घर तो गई है कोना? फिर किस यार का बालक लेकर घूमा है? यो लोग है मेरा, पहली बहू इसकी मैं हूँ, तू कोनी। जो इतनी देर तक गंद बकण लाग रही है ना, मैं चुप होकर नुआ सुनन लाग रही, सिर्फ इसकी शर्म तै। इसने तेरी आंखें में धूल झोंक रखी है। सच्चाई इससे पूछे, मेरे ते मत पूछे। अरे क्यों चीखण लाग रहे हो गाल में? गंदी रांड मैं कोनी, अपनी सासू से पूछे एक बार। हो रही है वैसे। ए, कितने दिन हो गए मेरे साथे साथे? ए, ए, सिर पर तै लत्ता कर सर पे लत्ता बाबू आज उतरा है, अरे इब ना उतरे, यो धरा जा सिर पे, ठीक से। आज पूछ ले इन तै के सच्चाई है, के ना है। पूछो, के सच्चाई है? बोलते क्यों नहीं? मतलब कहीं ना, घर में बैठ के बात करेंगे। घर में तो बाद में बात होगी। बापू, ये तमाशा लग रही, करनी ना, ले ले भीतर से। सारी के करवाए और हमने पहले कही थी। ए बेटी। तो मेरी गैल ब्याह क्यों करया? मजाक समझ रहा है के ब्याह शादी ने? गुड्डा गुड्डी का खेल सै के? तेरे मन में जब ब्याह कर लिया, जान तै मार दूंगी अगर मेरी जिंदगी बर्बाद करी तो तुमने। ये बात तो सच्ची है या इसकी के सच्ची है? इसकी बहू से बेटी, इसके बालक ना हुए थे। मन्ने के बेरा, तेरे ब्याह पाछे राम सुनेगा इसकी। बेटी, ओ, राम सुनेगा। चलो भीतर कर। मैं हमेशा यह बात कहा करती माँ, उसका ना बेरा वो कद के कर दे, ठीक है? उसने धरती मूधी मारनी हो ना तो 1 सेकंड कोन लगावे, ठीक से? अरे या, इसका हो गया बालक, खिला लिया पोता पोती, चला ले इसकी बंस बेल। क्या खुशी? तम गाल में जुलूस क्यों काढो? जुलूस तो इब लिकड़ेगा, इब ती तो लिकड़े कोनी था ना, इब ती तो थारी बकवास मैं सुनन लाग रही थी। ए बहू, ए कम तै कम न्यू तो देख बेटी, मैं तो तेरी ए मेर में रहा हूँ सारी हाण, ए म्हारे काढ तै लखा ले। लखा रखा बाबू। जात पिटेगी, जात तो मेरी पिटण लग रही हो तुम गाल में। तो पिटवाण वाली भी तो तेरी लुगाई है, इसने समझा। या तू भी तो बहू से, तू कौन सी कसर घाल रही है? देख लिए अपने करे कर्म, देख लिए, भुगत रही ना गाल में खड़ी हो के। सही कही है, रांडी ढांडी, ये पाए की अच्छी हो है, इनका तो दो उठती का मारा, दो बैठती का। अर तू बहू, चल लगी भीतर। तन्ने अच्छा नहीं करया मेरी गैल यो। चाल इब भीतर बात करांगे। अरे मैं वो करूंगी जो थारे सारे के समझ में नहीं आओगी। सारे जेल में चाकी पीसोगे तम। ए, चाल देखांगे हमने। खोल बेटी। बेटी, चिंता ना करिए, तेरा बाप आ लिया से, तेरा है दौड़ के पड़िया। आड़ा आ जा तू। चौधरी साहब, राम राम। चूल्हे में दे दे तेरी राम राम ने। राम राम। चुप हो जा, चुप हो जा, यो सारी नाश की जड़ तू से। चौधरी साहब, थोड़ा आराम तै बोलो, इतना चीखण चिल्लाने की के बात हुई बता? आराम तै बोलो? क्या थी आराम तै बोलो? तन्ने मेरी छोरी का जीवन बर्बाद कर दिया, तन्ने मेरी इज्जत का सत्यानाश कर दिया। चौधरी साहब, अरे एक छोरा दो बार भी तो ब्याह जा सके है, न्यू मान लो कि भाई हम दो बार ब्याह लिया। दो बार ब्याह जा सके है ना, तो बात बता के दूसरे ब्याह जाया करे। तुमने बात मेरे तै लुकोई क्यों करे? गलती हो गई हमारी। गलती होगी? गलती नहीं हुई, थारे तो गुनाह होया है। और गलती की माफी हो जाया करे से, गुनाह की तो सजा हो जाया करे से। ऐसी सजा दूंगा, थारे लीले न हो जाएंगे सारी जिंदगी उम्र भर के। थारा छोरा बूढ़ा होके लिकड़ेगा पाछे दे, और तुम मरे लिकड़ोगे जेल के मां के। देख, मैं तो जो तने करना हो ना, वो करिए, पर ये भीतर ते चाल। भीतर चाल के के करूं? के करूं? हैं? तने तमाशा देखे जी। तमाशा देखे है? तमाशा तो तने मेरी जिंदगी का बना के धर दिया, तमाशा तने मेरी बेटी की जिंदगी का बना के धर दिया। अरे तुम अपनी इज्जत बेइज्जती तै डरो हो। कितने बड़े पंचायती हो, लोग कहा करते पगड़ी बांधे है, धोले पहरे है, हैं? क्या इज्जत है तेरी? न्यू कहा करते पंचायती है, मोजिज है, पंचायती माणस है, फैसले करावे है। तेरे घर का फैसला कोन्या कराया गया तेरे पे? चौधरी साहब, मोजिज आदमी हूँ और फैसले भी कराया करता, लेकिन मैं हालातां के कारण मजबूर हो गया। ये बात ने कर दो खत्म। के हालात सै तेरे, के हालात सै तेरे? और मैं तन्नै कहूँ, राशन का भी नाश जाइयो गेल्या। मन्नै उसके ऊपर भरोसा कर लिया था, गेल्या पड्डे है, कोई बात ना, मन्नै करवा दिया रिश्ता, मन्नै किसे तै जांच पड़ताल कोन्या करी, मन्नै गाम के किसे माणस तै बूझी कोन्या, मखा कोई बात ना, यो ठीक कहता होगा। ईब देखिए, इसा काम करूंगा, थारे मूसे ती भीतर करवा दूंगा। और जिस पंडित ने थारे फेरे करवाए थे ना मेरी छोरी के फेरे थारे छोरे गेल्या, पंडित ने भी भीतर करवाऊंगा। तमने बेरा कोन्या, एक बात बता दूं तेरे ती, पगड़धारी, तेरे ती एक बात बता दूं, फिल्मां में, नाटकां में, किताबां में तन्नै देखी और सुणी सै जेल चीज के हो सै। जेल तन्नै मैं दिखाऊंगा ना री बूढ़िया दिखाऊंगा। जब रे लुगाई पकड़ पकड़ के तेरी चुटली है, तन्नै भीतर दे दे मारेंगी, जब तन्नै बेरा पट्टेगा जेल के चीज हो सै। बेटी, समझाओ ना तेरे बाबू। के समझाऊं माँ मैं? या के मैं किस कूण में बड़ूं? ना तमने मैं विधवा सोची, ना तमने मैं रांड सोची, ना ब्याही शुदा। मैं रह के गई, नू तो बताओ मन्ने। मैं के करूं अपनी जिंदगी का? इसकी जरा सी लागी, क्यों करे इसने मेरी गेल्या? बोलता क्यों नहीं? मैं मजबूर कदे था। कुरड़ी में गुड़ नहीं फूटा करे। तमने सरेआम बता के बात बता के तमने ब्याह करना था। तमने नू बताना थारे छोरे का ब्याह हो रहा है और थारी बहू का बेटा नहीं होता। मैं कित बड़ूं? फूलां मैं के करूं? मेरे तो घर फोड़ दिए। बेटी, डट जा तू, तेरे किमे हो जाएगा ना, बता दी है, मैं धरती का आग ला दूंगा मेरी बेटी, तू डट जा। तेरी माथे की नस पाट जाएंगी, देख ले, कदे आज ती ऊंचा बोल नहीं बोला था मेरी बेटी ने, आज देख ले। इब शांत हो जाओ। क्या का शांत हो जाओ? गोज काट रखी है, जीवन बर्बाद कर रखा है तने। बाबू, छोटी सी बात लगे है। छोटी सी बात लगे है। जिंदगी बर्बाद होगी। मैं किसके घर जाके बड़ूंगी? तन्ने कोन्या शर्म आई? लोग मन्ने के कहेंगे कि दूज पर ब्याही आई है। तन्ने कोन्या शर्म आई? सरवणे, ओ सरवणे, तेरे तै बात करण लाग रहा सूं, तन्ने शर्म कोन्या आई? तू तो कम तै कम न्यू सोच सके था, चलो या तो कोई बात ना, तो बेशर्म होगी थी, औरत जात होकर औरत की बैरी होगी थी तू, क्यूकर कर सके है तू इसा काम है? शर्म नहीं आई तन्ने? ऊपर जाके के मुंह दिखाओगी तू? मैं नाट्या था, मैं भी नाट्या था, और इसने कसम दी थी, इसने भी कसम दी थी, मर जांगी। और मैं के करूं फेर? तेरी माँ ने हालाती से